मानावा आज के श्रोता समाज की अब आई यो बालक खाती कुछ भगवान के चर्चा सोहर मगल आज ये दरबार में लड़का के जन्म उत्सव दुनिया के सबसे लमहर धन भगवान सब कुछ घर द्वार खेत बाड़ी धन जजात मान सम्मान सभेद सब देले संतान घर में आयल तो कितना आनंद आई। ऐसे ही राम जी के बाप राजा दशरथ जी रहे जेकरा सब कुछ रहल धन संपत्ति घोड़ा हाथी घोड़ा ऊंट बलबल सोना चांदी महल अटारी सब रहल बीचवा में सिटी के दिखा मारता जी ओकरा के देखी बाएं हाथ मत छुए विश्वकर्मा भगवान होगा दाहिने हाथ है वो बाएं हाथ 4 बजे भोर में ओकर खुद कम लग जाए हाँ धर्म के अपमाना तो जानी राजा दशरथ जी के चौथापन आ गई संतान ना रहे लेकिन राजा के कहियो ई ना बोल के हमरा संतान के जरूरत भी बा इसकी अयोध्या के नियम रहे केहू के भी बाल बच्चा होखे तब पहले राजा दशरथ के गोद में दे दी जाओ कि महाराज राजा बनी राज के इसरा संतान राजा के हुए लेकिन समय समय पर केहू हंस दिला आज के बात के पहले के बात बा ऐसे सबसे निवेदन करो माता बहन बेटी सबे बैठल बा केहू के पतोह के केहू के लड़की के कबो हंसी मत अगर केहू के पतोह आइल बिया अगर 2-4 बरिस लड़का होके में देरी बा वो औरत के कभी ताना ना मारे के जिनका बाल बच्चा नहीं खे ईश्वर ताना ना मारिए तरुआ ताना मारे अलग के होई आउ जौन चाहिए तोने होई तरुआ होई के ऐसे केहू के भी हंसे के केहू के भी अपना से हीन नहीं के देखे के केकरा घरे कब ईश्वर के का कृपा हो जाई केकर बाल बच्चा आगे बढ़ जाई के कब गांव में नीमन बन जाई एकर सब डायरेक्टरी उनके हाथ में बा। राजा दशरथ के कबू ना बुझाइल के लड़का के जरूरत लेकिन एगो प्रजा के एक दिन लड़का भइल नियम के अनुसार सिपाही लोग गइल आ जाके कहले को हो फलनिया तारा कानून पता बानू केहू का लड़का होला तब महाराज के गोद में जाला लेकिन तारा बालक भइल बा तो तू राजा के गोद में ना देलू हा औरतिया हंस देलस कलस के हमार लइकवा उन्नी संतानी के गोद में जाई खेले उन निर्वंशी हमन ई बात आके दूत कहले कि महाराज वो औरत कहलिए कि हमार लड़का ने संतानी के गोद में ना जाई राजा के बड़ी छूट लागल कि बताओ सब करा के अपन बाल बच्चा समझी ले आज एगो हमरा राज में रहे वाली औरत हमरा के निसंतानी कह दिल राजा को ओई दिन बुझाइल कि दुनिया आप सवारती बा दुनिया के आपन बना ले लेके हमरा के दुनिया आपन नहीं बनाओ वही समय में गुरु जी की यहाँ चल गए राजा आजा के गोड़ पर गिर के कहले कि गुरु जी हमरा सब कुछ बार हुआ कृपा से घर द्वार कोठा अटारी सोना चांदी सब बा लेकिन एगो लड़का खाती हम ताना सहता एक बार भूपति मनवाही भयऊ गलानी गरानी मने दुख एक बार भूपति मन माही मन में भय भयऊ गलानी मोरे सुध नहीं तो गुरु गिरह गए तुरंत मही पाला अचरण लागी करी विनय विशाला गुरुदेव कोनो कृपा करे उपाय करे लोग हमरा के निसंतानी कहता कि गुरु हो गोसैया रौरे अरे गुरु हो गोसैया रौरे अरे परतानी पैया
रहुआ जानते गुरुजी रुआ तो सब जानता नहीं कि रहुआ जानते बानी पुत्र भी न सुना राजधानी रहुआ जानते बानी पुत्र भी न सुना राजधानी रहुआ जानते बानी हे गुरुदेव घरवा में भरल बाबे सोनमा से चांदी रहुआ जानते बानी घर में सब कुछ बा बाबा इतना ले हमारा तबारी बाबा तिल तिल को रानी रहुआ जानते बानी तब राजा अत तीन गो मेहरारू बारी बाकी लोगाबा कहता निसंतानी रहुआ जानते बानी लोगाबा कहता निसंतानी रहुआ जानते बानी गुरु बसी जी कने के राजा आंख से लोर मत गिराओ धरहु धीर होई हे सुतचारी एगो बेटा खातिर वतरनो तारा 4 गो बेटा हुई कहले कि गुरुजी 4 गो बेटा हो जाइए तो हाँ 4 गो बेटा तारा हुई लेकिन एकरा खातिर तारा पुत्र वेष्टि जग करावे के पड़ी आ जग कराइबा बेटा खातिर तारा बेटा हुई बजान जाए कि अयोध्या में लागल जग होके श्रृंगी ऋषि बाबा जग पर बैठल बानी लगनी पूजा पाठ करावे जब हवन होखे लागल तब भक्ति सहित मुनि आहुत दीन्हे आ प्रगट अग्नि चरु कर वो हवन कुंड से अग्नि देवता प्रसाद लेके प्रकट हो गए आ प्रसाद लेके कहले कि हे राजा ये अपना रानी के ले जाके प्रसाद दे दी हो समय आई कि एगो लइका खातिर वतरनो तर 4 गो लइका और बेस अगर कम करब बेस और गोल कर गोल गोल अब उहे प्रसादी राजा के दिहल गल के ले जाके यथा जोग बना के आ तीनों रानी के पवा दी हो कौशल्या गुरुजी प्रसाद देले बानी हेलो और बेसो खोले जातर का हो हम कहता नहीं बेस कम करो तू बेस बढ़ाओ ले जाता रहो हेल ये प्रसाद लो अब चिंता नहीं के करे के कि अब जानी मानावा में करी फिकीरा खीरा खीरा खाला रानिया भारी हो जाई सरी खीर खाला भारी हो जाई सरी खीरा खाला कहला विजेंद्र बाबा परिकल खीरा खीरा खाला खुल जाई तो कदीरा खीरा खाला जब तीनों रानी प्रसाद के पवली गुरु जी के कृपा भइल तीनों रानी के देह उभड़ खाभड़ अब तीनों जानी के देख के हंस तारी दीदी ठीक बा
तीनों जाने ठीक बनी ना। अब जान जाए कि समय धीरे धीरे बढ़े लागल। अब रानी के गोड़ घहराए लागल, देह पियराए लागल, ओठ झुराए लागल, आ मन जनबा ठीकरा पर देहिया में फूका लसलहरिया रहिया चल लो ना जा, रहिया चल लो ना। अब रानी लोग के जब कृपा भइल भगवान के और तीनों रानी के बुझा गइल कि अब हमने के संतान होई, तो हर माई के श्रद्धा होला, हमनियों के माई के, दुनिया के हर माई के शौक श्रद्धा होला कि हमरा बबुआ होई है न तब पढ़े के भेजब हथुआ, हमारा लड़का होइए नो उनकरा के डॉक्टर बनाए, हमारा लड़का होइए नो खेत बेच देव लेकिन लड़का के कलेक्टर बनाए। बड़ी सपना माई राख के बेटा के पोसली, आ जौन बेटा माई के सपना के पूरा ना करी है ओ बेटा के जियले आ कुत्ता के जियले बराबर बा। बाप माई है पेड़ लगोले बा बड़ी अपेक्षा से, बड़ी शौक से, श्रद्धा से जे पेड़ लगाए ओकरा छाया तर बैठे ओ में फल धरी तो हम खाए। कितना माई के शौक बा, आ ऊ फल धरता तो बेटा लो एगो टिकोड़ा नहीं कह दे। धीरे से चढ़ जाओ। सुरेश भाई कबाड़ी 51 रुपया दिलवानी कबाड़ी भाई के हार्दिक अभिनंदन स्वागत बा। एगो सुरेश मिस्त्री बड़े उसर ये कबाड़ी कबाड़ी बोले लगा इन्हें हो। आज हम जानी हम मिस्त्री लिखो ले बानी नाम लेकिन कबाड़ खाना में तू रहती ले आई शीशी बोतल टीना बबुआ। अब हर माई के श्रद्धा होला, रानी लो जाके राजा से कहते कि स्वामीनाथ बबुआ होई है न अरुआ के पापा कहिए, हमरा के मम्मी कहिए, डुगुर डुगुर के चलिए हमने के द्वार पर बैठ के देखल जाए। का रानी होई होई बबुआ होई, बढ़िया बढ़िया देह तार घूमे फिरे खेलती आई का लगा छुड़िया कहाँ बारी छुड़िया इधर मुड़िया काट दी खेलती सैया जी हो अरे खेलती राजा जी एगो बबुआ होइते गोदिया में खेलती राजा जी। एगो होरिला होइते गोदिया में खेलती राजा जी। 5 वर्ष के बबुआ होइते पढ़े के भेजवैती सैया पढ़े के भेजवैती।
त्रिलोकी भाई फरमान त्रिलोकी भगवान का नाम हो त्रिलोकी ठाकुर जी के कहल जाला। त्रिलोकी भैया हमार हजारों हजार बच्चा के जन्म उस समय देने और साझे से सबके स्वागत में खड़ा बना। 5 वर्ष के बबुआ होते पढ़े के भेजवती सैया पढ़े के भेजवती वाल्मीकि के लिखल बतिया त्रिलोकी भैया फोरमैन सीताराम साहब त्रिलोकी भाई फोरमैन सब कलाकार के पुरस्कार दिल बने लिखा के जन्म उत्सव में वाल्मीकि जी के किताब वाल्मीकि के लिखल बतिया बबुआ से पढ़ावती अपना मनवा के लाला सा पूरैती राजा एगो बबुआ होइते गोदिया में खेलैती राजा जी। रानी मन कैसन बा कैसन मन बा कहतारी के बोलमुआ हमर मन कर हो हमर मन करे खाए के खटाई पिया हवे ना मिठाई पिया हो हमर मन करे खाए के खटाई पिया हवे ना मिठाई पिया हो दाल रहरी पर ट्रेनिंग कर दाल रहर देखिए अवतारो भावे ना मिठाई दाल रहरी पर बताओ काई पिया भावे ना मिठाई पिया हो का खाए के मन करता इमली इमली जीविया सुन हो गइल बना चुलकट खाए के मन करता तब तो चुलकट एबरा भेटैबे ना करी अब तो सिलेंडर खाए के पड़ी भाण खइबू कोसी भरला तन कोसी खइबू बबुआ काहे कि मन में ऐसन हो जाला मिठाई रसगुल्ला नहीं मना लगी चूल फोड़ के चुलकट खाए लगी है सब कोसी भरल पर के ढकनी खाए लगी है सब खापड़ा नरिया तना एबरा खपड़े नरिया बा आ ना चुलकटवे बा अब चेमनी पचो राबिस खाए के पड़ी वो मिले के बा रानी चिंता मत कर बाबू के जन्म हो अब रानी जब तरस से बेचैन हो गई तो राजा से कहली कि महाराज और बर्दाश्त नहीं के हो घर में से निकाल ली रनिया दालटा बीखा अरावेली लाटा बीखा अरावेली ए राजा जी अरे माई रे हाय का भाई हमार प्राण छूटते नाती त्रिलोकी के मजा आवता ए राजा जी हम धानी दारा दस व्याकुल धागर को ला देती है
घर के बनावे ला ठेकेदार हमारा रामलेस भैया, रामविलास भाई घर के ठेकेदार बनावे वाला रामविलास भाई के प्रणाम, त्रिलोकी भाई के प्रणाम। एक और हमार भैया बानी लाखों लाख रुपया देनी। ऐसा समय हो जाला ये ए समय में अगर मौरत भेटा जा तो कांच ही चबा जाए। एही रे समैया पिया के पैती झूल पिया धयू खलती बबरिया धयू खलती नुए ला लड़का के बड़की या बानी या छोटकी पैसा देता लड़का का बड़की या पैसा छोटा की 100 रुपया दिलवानी सदा सुहागन बन रही नाती पोता बचवा का आशीर्वाद रुआ मिलत रहे। लड़का के भाई यह शादी में भसुर बनी है, यही भसुर जी बनेंगे। फिर लड़का के या जी हमरा के सैको दिलवानी सबके प्रणाम बा। ए लाला ना कचरे कोई निया पिछिया भरती से